बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल मौत, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल मौत, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल हलाक, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल वल हलाक, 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 बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल मौत, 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 बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम, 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 बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम। इन्नल्लाह अज़ीज़ुन ज़ुन्तिक़ाम, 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 वल्लाहु अज़ीज़ुन ज़ुन्तिक़ाम। बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम, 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 बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम। वमन आद फयंतक़िमुल्लाहु मिन्हु, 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 वमन आद फयंतक़िमुल्लाहु मिन्हु। वल्लाहु अज़ीज़ुन ज़ुन्तिक़ाम, वल्लाहु अज़ीज़ुन ज़ुन्तिक़ाम, वल्लाहु अज़ीज़ुन ज़ुन्तिक़ाम। बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल इंतिक़ाम। बिस्मिल्लाह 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 युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल वल हलाक, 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 बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल मौत, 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 बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिल मौत। बिस्मिल्लाह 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 जल्ल ऊला, बिस्मिल्लाह वल्लाहु अकबर, बिस्मिल्लाहिल अज़ीमिल आज़म। युबतलु कुल्लु सिहरिल मौत, युबतलु कुल्लु सिहरिल मौत, युबतलु कुल्लु सिहरिल मौत, युबतलु कुल्लु सिहरिल मौत, युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल, युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल, युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल, युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल, युबतलु कुल्लु सिहरिल क़त्ल। लक़ाल अल्लज़ीना कफ़रू इन हाज़ा इल्ला सिहरुम मुबीन, लक़ाल अल्लज़ीना कफ़रू इन हाज़ा इल्ला सिहरुम मुबीन, लक़ाल अल्लज़ीना कफ़रू इन हाज़ा इल्ला सिहरुम मुबीन, इन हाज़ा इल्ला सिहरुम मुबीन, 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 सिहरुम मुबीन। वजाऊ बिसिहरिन अज़ीम, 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 बिसिहरिन अज़ीम। वजाऊ बिसिहरिन अज़ीम, वजाऊ
बिसिहरिन अज़ीम वजाऊ बिसिहरिन अज़ीम अफसिहरुन हादा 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 वला युफ्लिहुस साहिरून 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 अफसिहरुन हादा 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 वला युफ्लिहुस साहिरून वला युफ्लिहुस साहिरून वला युफ्लिहुस साहिरून वला युफ्लिहुस साहिरून अफसिहरुन हादा वला युफ्लिहुस साहिरून अफसिहरुन हादा वला युफ्लिहुस साहिरून अफसिहरुन हादा वला युफ्लिहुस साहिरून फलम्मा अलक़ौ क़ाल मूसा मा जि'तुम बिहि सिहर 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 इन्नल्लाह सयुबतिलु क़ाल मूसा मा जि'तुम बिहि सिहर इन्नल्लाह सयुबतिलु क़ाल मूसा मा जि'तुम बिहि सिहर इन्नल्लाह सयुबतिलु क़ाल मूसा मा जि'तुम बिहि सिहर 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 इन्नल्लाह सयुबतिलु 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 इन्नल्लाह ला युस्लिहु अमल المفسدين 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 वयुहिक्कुल्लाहु الحق بكلماته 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 ولو كره المجرمون أعوذ بالله من الشيطان الرجيم وألق ما في يمينك تلقف ما صنعوا إنما صنعوا كيد ساحر ولا يفلح الساحر حيث أتى وألق ما في يمينك تلقف ما صنعوا إنما صنعوا كيد ساحر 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 ولا يفلح الساحر حيث أتى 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 يا الله يا قوي يا متين يا الله يا عزيز يا رحمن يا الله يا عزيز يا متكبر يا الله يا عزيز يا جبار يا الله يا عزيز يا قهار يا الله يا عزيز يا منتقم يا الله
الله يا سبوح يا قدوس يا حنان يا منان أبطل كل سحر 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 يا رب المستضعفين يا رب المظلومين يا رب العالمين أبطل كل سحر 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 اللهم أبطل كل سحر الموت اللهم أبطل كل سحر القتل اللهم أبطل كل سحر الهلاك اللهم أبطل كل سحر الانتقام اللهم أبطل كل سحر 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 يا قوي يا متين يا أرحم الراحمين أبطل كل سحر أبطل كل سحر أبطل كل سحر أبطل كل سحر الدماغ أبطل كل سحر في الرأس أبطل كل سحر الكتفين أبطل كل سحر الكتفين أبطل كل سحر الكتفين أبطل كل سحر في الصدر والقلب أبطل كل سحر في الصدر والقلب أبطل كل سحر في الصدر والقلب أبطل كل سحر كليتين أبطل كل سحر كليتين بسم الله يبطل كل سحر كليتين بسم الله يبطل كل سحر مأكول أو مشروب بسم الله يبطل كل سحر مأكول أو مشروب بسم الله يبطل كل سحر مأكول أو مشروب بسم الله يبطل كل سحر في البطون والمعدة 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 بسم الله يبطل كل سحر في الأرحام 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 بسم الله يبطل كل سحر في الرجلين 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 بسم الله يبطل كل سحر في القدمين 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 بسم الله يبطل كل سحر في كامل الجسد بسم الله يبطل كل سحر في كامل الجسد بسم الله يبطل كل سحر في كامل الجسد بسم الله العظيم الأعظم يحرق كل خادم السحر بسم الله يحرق كل خادم السحر بسم الله يحرق كل خادم السحر يسكن في الجسد والبيت بسم الله يحرق كل خادم السحر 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 يا رب نجنا من القوم الظالمين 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 اللهم نجنا من القوم الظالمين اللهم نجنا من القوم الظالمين اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم يا رب نجنا من القوم الظالمين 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 يا رب نجنا من القوم الظالمين